अरे बिया के कर होई तोहार तो ऐसे करबे तो कोई के ना होई। बात सही बताहार। आ जब तहार ना होई तो शाहिद कपूर निहर चेहरा लेके सलमान खान निहर जवानी ढोए के पड़ी। तो कैसे होई रे? देख, जब मार्केट में कोनो नया प्रोडक्ट आवेला तो ओकरा खातिर का करे के पड़ेला? प्रचार। अब प्रचार कहाँ करे के पड़ेला? गली में, चौराहा में, बस स्टैंड, ऑटो स्टैंड, स्टेशन पर। ए जी केहू बाई गाँव महला में हई माला लेके खाड़ बानी अभिये डाल देव गाला में। ए हलो रे केहू बा हो? ए सखी हई के गाला फार फार के चिल्लाता रे? हाँ सखी चल देखा जाता। के डिबिया हो कहे के जुटले बड़ा मीडिया हो। ए कैमरामैन तनी फोकस करें के मुंह पे। अरे हाथ लगे सेंदर के डिबिया हो कहे के जुटले बड़ा मीडिया हो। ए हीरो का विपद पड़ल बा? आई जब बियाह करे खातिर लड़का घूमता दिल्ली में सुपरवाइजर है 22,375 रुपया महीना बा। और का बा? बट पटन मकान गाँव में घर या दलान तू गोटा बरबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। आई जब बियाह करे खातिर हो अपन धनिया के रनिया जैसन सजाही दे ताजमहल राजमहल सब बनवाही दे। आहो आहो फिर कहताड़ा झूठा ही बड़े बड़े हो। इतना जे रोहित लइके मिलत खड़े खड़े हो। बुझाइल और का बता लगे? कूलर बा, एसी बा, घरे फ्रिज बा, 2 बीघा खेत बा। और बट पटन मकान गाँव घर या दलान तू गोटा बरबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। कैला न शादी सुना सीजन चालू बा दुल्हा में अंकुश साहबाला में लहलू बा। अरे कुछ बोलो नहीं के कॉमन सेंस हो। अभी न डहाई बॉडी देखले कोई से दी लाइसेंस हो। हाथ का धरनी काना पे चढ़ गुलो। आई जा केहू बियाह खातिर ललायत होगा तो हमारे लिए बियाह कर सकत है। जा बहुत बढ़िया आदमी है। कोई बात निकली जा घर से बहरी भैया बाटे बहुत जमीन एगो के कमसीन कोनी छावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। कोई ना का बियाह करे हमारा लिए बुझाता के रण में हम का मरो दादा हे भगवान। बट पटन मकान गाँव घर या दलान तू गोटा बरबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा।